संगवारी हो, आज हमर घर होवत हे पूजा पाठ। चलो दिखाथंव आप मन ला, एकरा तैयारी होत हे। चलो डांस करबो अभी, एकर मन के काली डांस हे, त एमन ला डांस सिखाहूँ, तहान मिलथन आप मन ला, ठीक है। अउ काली जो जो कार्यक्रम में भाग लूँ, अपन एकर अभी भगवान जी के आरती करही, राम जी के। देखो संगवारी हो, आज हमर घर होत हे पूजा राम भगवान के, तो एकरा हवन ववन होही, तो चले बन रहा अपन हन, तैयारी चलत हे। आज हवन होही हमर घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, आज हमर घर होवत हे, हवन होवत हे, अउ श्री राम जी के आरती होही और सब कोई समाज के मन मिलके करत हन। हमर घर के अंगना में होवत हे, अउ मतलब हमर समाज के जयंती मनाथे ना, तो वैसने साल नहीं मना पाए हन, तेकर से छोटे से पूजा ही करत हे हमर घर में। तो बने रहा आप मन पूजा में, प्रसाद बांटही अउ हवन होही, तो मजा आथे। मोला तो बहुत पसंद हे हवन होथे ते ह। तो चलो हवन करथन अउ आप मन ला भी दिखाथों अउ मोर पूरा परिवार से मिलाथन, ठीक है, चलो। संगवारी हो, देखो सब कोई आके नारियल वारियल चढ़ा के जाथे। अभी थोड़ा देर बाद हवन चालू होही, हवन सामग्री आगे, हवन कुंड भी आगे हे। अउ हमन छत में खड़े खड़े बोर होवत हन। अउ थोड़ा देर बाद पूजा चालू होही, तहन जाबो नीचे में, ठीक है। फोटो में कुछ असर नहीं पड़ा। परात काकर घर? तो एकरा हवन चालू हो गे संगवारी हो, अउ ना सब कोई ऐसे हवन कुंड में तो नहीं बैठा, तेकर सेती कई झन मन ऐसे पेपर में ही, एक पेपर से दूसरा पेपर में ही हवन करथे। तो एकरा महूँ करत हूँ, लेकिन मोला ना जब तक हवन कुंड में हवन नहीं करो तब तक पता नहीं संतुष्टि नहीं, तो मैं एकरा हवन कुंड करा आ गे हूँ अउ एकरा हवन कर लेथन। चलो आप मन ला मिलथन हवन होए के बाद, ठीक है। स्वाहा। मंजघोषिताय स्वाहा। श्रीवृत्तदेवताय स्वाहा। ओम नमो गणेशाय स्वाहा। अगला पकड़ लो ना पूरा। नारियल सब एक साथ। हाँ, पूर्ण आहुति करो, चलो। झन मत धर रे। हरि ओम मा ओम त्रयकं प्रजामह्यानं सुगन्धं पूजानां पुण्यवेदाय सर्वलोकानां तस्या भ्रमदाय तस्य पिंगाय। डालना क्या? ये ले, चारों फुट में। ये ले। ये ले क्या? अब उठा दे। चालू करे से। बंद कर दे। मैं बंद करके नाराज हो गई। आ जाओ, आ जाओ, अपन अपन से डाल दो, जो बचे हैं। सब लोग, सब लोग डाल दो इसे। ला लो सब, अभी ला लो। सब ला लो, हो गए पूरा। लाओ, डाल दो यहाँ, हम अग्नि कुंड में। हाँ, लकड़ी में डाल दो सब लोग। देखो संगवारी, अभी हवन होगे संपन्न, आरती करबो भगवान राम के। अउ पटक एकदम। जय। रामचंद्र भगवान की जय। आरती की जय रामचंद्र जी की, हरत दुष्ट दलन सियापति जी की। पहली आरती पुष्प दंत माला की, काली नांग नथैया गोपालन की, श्री देवकी चंद्रमा की, के नतियन की, अंजन आरती राम की, राम ऊपर पर राम विरन की, श्री राम पिता नंदन की, प्रिय तपसी पर दोष हरन की, ललत सीतापति अरे बस, बस, बस। आरती होए के बाद एकरा सब कोई ला आरती घुमाए हों। आज हमर घर हवन रहिस हे संगवारी हो, पूरा तो सब्बो कोई समाज के मन आए रहिस हे एकरा, समाज वाला रहिस हे तेकर सेती। तो फिर एकरा जल्दी से आरती घुमा लेथन, तहन मिलथन आप मन ला। प्रसाद के परात लेती लाओ कती। वही जगह ले बैठ के कर देना। नाक में लेगा वाला है। चक्कू ला ले बिट्टू। अच्छा, गिलास में बढ़िया निकलता है नी? और चक्कू में एकदम बढ़िया तरीका बता दूं निकाले के, मैं चक्कू लाओ, पहले बता दूं। बढ़िया वाला चक्कू ला, बता दूं ना मैं। आओ, फोड़ो ना जी, आओ, फोड़ो। चाची की तरफ देखो तो। दे दो मेरे को भी। प्रसाद खाओ। दे दे, दे तो। चार ठन। एक, दो, तीन। फाइनली पूजा हो गई, अब प्रसाद ले चुके हूँ मैं यहाँ। तो चलो प्रसाद ग्रहण कर लेथन भगवान राम के। सब ड्यूटी से छुट्टी मिल सकथे, लेकिन मौसी के ड्यूटी से छुट्टी नहीं मिल सके। बाकी लइका तो रोही, ओला तो रीच ला खिलाए लागी। कैसे रे? मुँह में छबड़ाट रहे हस, नाक कान बहात हे, ते मत। त एक डिमांड हे घुमाए ले। अब सब कोई काम करत हे, तो सब कोई काम करत हे, तो ओमन काम कर सकथे, लेकिन ते नहीं कर सकस, काबर कि तोला, ते मौसी हस, तोला तो घुमाना हे लइका ला, तो मैं एला घुमाए बर ला हूँ पूजा छोड़ के ना रे। पूजा तो हो गए वैसे, लेकिन लइका के ड्यूटी निभाए चला लागही, मौसी हो ना, तेकर सेती। संगवारी हो, मौसी बनना भी कोई छोटे मोटे बात नहीं, बहुत कुछ छोड़े ल पड़थे मौसी बने बर, अपन लइका ल खिलाए बर, है नी? सही बात है कि नहीं? बहिनी मन ना एकदम टेंशन फ्री हो जाथे जब लइका ओकर मौसी कर रथे ता, बिल्कुल टेंशन रहे। कौन कौन रिलेट करथे बात से, कमेंट करके बताओ, पर अपन बहिनी के लइका के बात ना बिट्टू। ये तो रुद्राक्ष देखा थे। फिर पूजा खत्म होए के बाद शाम हो गए। उस शाम के हमन चाय पिए के बाद मोमोज खाए बर चल देन। यहाँ पे बहुत ज़्यादा भूख लगत रहिस एकर सेती, तो मोमोज खाएन संगवारी हो, मैं अउ मोर संगवारी मन साथ। फिर कुछ ऐसे रहिस हे आज के दिन, कुछ ऐसे बीतिस हे हमर घर, हवन होइस ता। अउ वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू आप मन ह। तब तक के लिए टाटा। तो संगवारी हो, देखे तो आज हमर घर होइस हवन, अउ देखो हवन कुंड अभी भी जलत हे। तो आज की वीडियो ला बस अतके धुरी रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय श्री। काली ना मस्त वाला वीडियो आने वाला है, हम मन के डांस होवत हे, तो डांस की वीडियो आही, तो आप मन ह नवा नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, अपन संगवारी मन ला शेयर कर दू। टाटा।